विश्वया बौद्ध तीर्थयात्री बौद्ध विद्वान पिनिगु आस्थाया केन्द्र नप सकल पर्यटक पिनिगु प्रख्यात गु गंतव्य चुयाचोंगु वस्पोल भगवान गौतम बुद्धया जन्म जुगु पवित्र लुम्बिनी बगैचा स विश्वया आपल दे पाखी थुकिया धार्मिक पर्यटकीय महत्व थुका थ थ गु दे या कला संस्कृति भी भी ग्युगु गुम्बा वो बिहार नपा निसे देके गु ज्या जुया चोंगु कुल थुकु छोले जीगु थ गु हे पवित्र भूमि थगुहे परम्परागत नेपाली वास्तुकला थल्के जोगु बिहार निर्माण मयक्क मगागु महसु विदेशी व स्वदेशी बौद्ध विद्वान कूटनीतिज्ञ लगायत स्थानीय किन्सन यागुजुल हाकन झिन्नेऊ शताब्दी राजा प्रताप मल्लय पाले यही देशे गुनाकर महाविहार अथवा चुस्या बहाया लिपा थजाकु बिहार निर्माण मजुगु व पवित्र लुम्बिनी भूमि नेपाली वास्तुकला झल्के जुइगु बिहार निर्माण पाखे नेपाल दे यागु हे गौरव बढे जुइगु ताका नेपाल दे दुनियागु हे आर्थिक स्रोत पाखे नेपाली वास्तुकला झल्के जुइक छगु बिहार नेपाल वज्रयान महाविहार निर्माण यागु कुत जुया चोंगु जुल थुगु चेगु मीटर हाक वु चेगु मीटर ब्याया लाग्या डेका चोंगु प्रस्तावित नेपाल वज्रयान महाविहार न्योख्वा लिख्वा चुक वो पौ आयन वो चिक अप्पा टो फुगु जुई सी सिज वो लोया कलाकृति अच महत्व बढे याइगु थुगु महाविहार मु लोखा लोया निम सिंह श्रद्धालु भक्त जनपिन्त लस्कुस याना चोनिगु जुल काठमाडौँ उपत्यका जीर्णोद्वार याय मागु अवस्थाए सयौं या ल्याखे डुगु बिहार या भाव आपल सिन थुगु बिहारेन अनुभव याफै लुम्बिनी बगैचा डुगु थिथि गुम्बा बिहार मध्ये वज्रयान परम्परा अनुसार मिजा मचाया त चुडाकर्म मिसा मचाया त यही नप थिथि धार्मिक क्रियाकलाप जुगु थुगु हे छगु या छगु बिहार या तजक सकल नेपामी पिंस झिगु ऐतिहासिक गौरवता दुगु झिगु थगु हे बिहार ख ठ्याफै Thank you.
Yeah.
छेन संपूर्ण प्रभो सर्वत
समुदाय स्वधने स्वधने सर्व पाप स्वधन संस्कार
चुसा शासन इम्थाइ चाहिँ दैचुनी क्याम फिल त संस्कार बेमुख भयो है आमा बडे वक्षण आलुमिनी धर्म कर्म थुगु बिहारसँग बुद्ध धर्म व बौद्ध पुरातात्विक वस्तु अध्ययन अनुसन्धान यति विद्यार्थी पिनित ग्वाली याइगु लागि अनुसन्धान केन्द्र नक बौद्ध तीर्थयात्री पिनित आवाज व मेमेगु सुविधा न बिगु उद्देश्य तगु जुल थुगु विहार बसा अथवा थगु चाहिलेगु थायाजक महुचे वज्रयान बौद्ध गतिविधि प्रत्यक्ष रूप अनुभव याइगु जीवन्त विहार जुई।